जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर फिर से एक नया व्लॉग मा। और संगवारी हो, अभी ना मैं एकदम ना मस्त रेडी वेडी होके जात हों अपन सेंटर। बैग वैग ला लटका डारे हों, लेकिन दाई ला चेताय हों के शटर ला दे देबे कहिके, है ना। ये कति देखे ला मैं जात हों दाई, है ना, हम ना, हाँ हाँ, शटर ला देत हों, ठीक है। तो अभी मोला सेंटर जाना है, मस्त मस्त। रोज के रोज यही काम रथे संगवारी हो, बिहना नहा धो के उठ के रेडी होके यही। ये देखो, पूजा मन ला बुला लेथन, पूजा गाड़ी रोकही ये जगह। अभी तुमन काय करत नहीं जाओ। ए पढ़ंतरी ला देख सकत हो। हाँ। अब मोला गारी बकथे, देख ना संगवारी हो। आ जा, आ, तू, तू। जल्दी आ, जल्दी। गारी मत बक ना रे, तेरे व्लॉग में दिखा देता रे। चला जल्दी आ। आ चप्पल पहने जाथे, बता, इस जगह चप्पल पहने जाथे, इसने रहिथे कोनो संगवारी हो। सीसी रोड हम देखा था, एकर रंग ढंग नहीं है। ए हरीश, कछु कहिबे मोर व्लॉग में? कुछु कहिबे का था? का करत, का सुनत? टाइपिंग टेस्ट। अउ? हिंदी टाइपिंग। हिंदी टाइपिंग का करत हस? इंग्लिश टाइपिंग। अउ तैं का करत हस? मैं अभी शुरुआती कर। लुका गे प्रभा। संगवारी हो, सेंटर वेंटर ले घर आ गे हाँ पढ़ लिख के, अउ अभी हो गे हे शाम के टाइम, और मैं हाँ कुछ काम बुता करत रहे हाँ, मतलब काम नहीं करत रहे, कुछ अइसने वाला काम करत रहे हाँ, त हो गे टाइम, पता ही नहीं चलिस। आज व्लॉग भी नहीं शूट करे हाँ, शाम हो गे हे, तो मैं सोचे कि चलो बनाया जाए कुछ भी करके, है ना, काबर कि आप मन से गोठ बात करथों त अच्छा लगथे। और अभी एकदम शाम हो गया और स्वेटर नहीं पहने, ए मतलब दिखा दे, देखो, ए दे दे आथो सब के सब। ए देखो, ये हमर पारा के इतना बड़ बड़ लइका मन ना, और संझा हो गे ते माले गिल्ली खेलत हे। पूरा शाम हो गे संगवारी हो। ए दे, बंटी देखा, बंटी वो दे आथे, है ना। रेंगत रेंगत जब तक मोर बुआ मन कर नहीं जावा, है ना, दिन भर से मैं हाँ बिजी रहे थोड़ा सा अनर्गल काम में, तो नहीं गए हवा। वो अभी जात हाँ शाम टाइम, पहुँच गए मैं ये घर। अब आज ना देखो पूरा रेती वेती ला सकेल डारे हे मन। भूरी, क्या बना रहा है? मैं सुंघत सुंघत आ गई। नहीं बनात, दे दिया, देखा जात का? ओ घर। ये दाई तोल पेंशन देथे, कहीं नहीं देथे सरकार ह। ये देखो संगवारी हो, चाय धराथे दाई ह। संझा कन मोर अउ भूरी अउ पापा बा, एती पापा, एती भूरी। कोन ह? हाँ। अच्छा, तो मोर पापा बस बनाथे का? दे, बोल दे छोटे गिलास। दे, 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 मोर चाय। ये देखो। तो मैं है ना, थोड़े थोड़े गलत गलत है। चाय पी डारे हाँ, ओकर बाद खाथो तिल लड्डू। चाय ना थोड़ा सिट्ठा लगा तिल लड्डू खाए के बाद। हाँ? बहुत जाड़ लगा थे। जाड़ लगा थे? एक और तो तिल लड्डू है, हाँ। चाट खा रे। नहीं, कहाँ खा, झूठ बोलते ले बता रे। बस। तीन ठे मतवाई दिन के खतम कर डारे हैं। तो हम तो नहीं खा, तीन ठे एक दिन। मैं ना, एक मोर, मतलब, बनेच कन खा डारे हैं, मैं। आप मन घर के अभी तक ले पूरत नहीं पूरत हे मकर संक्रांति के लड्डू, कमेंट में बताओ, हैं? तक हमर घर के पूरत हे। लड्डू हा। अब कैमरा पकड़े में बस संगवारी खात नहीं बनन मोला। चाय पियात हूँ। मैं पी लो इहे ला। अउ खा पी के जाथन। चलो तो बने रहो ब्लॉग। तैं आ जाबे ना तोला बहिन के रे। बहुत बेकार आदमी है, हट ओती। ए दाई, तोर चप्पल पहिन के जात हूँ। भूरी, तोर चप्पल पहिन के नहीं जात हूँ। नहीं जात हूँ, ए दे, जात हूँ, बाय। ये देवर मोर मशीन में बैठ गे हे। मोला ए समझ नहीं आथे, लाइलॉन धागा में तैं बैग ला कौन सिलथे भाई? कोन तैं? दादा, दे काकर झोला दे, नवा कपड़ा हरे। एक ठो झोला आगे हेवय। काय? ए, रोज वाला मार्केट वाला मत खेल, बतात हंव। एमा का मार्केट रे? तो ए, दे, दे। क्रिकेटर हे मन तो। हाँ, तो ये जुआ हुआ मत खेल। पैसा लगाथे, मैं जानत हंव क्रिकेटर मन के ऊपर में। हाँ? ट्रेनिंग हे? अड़ी, वो जानना ना। अड़ी ओढ़ी ना समझे में, हाँ। देखा, मैं सेलेक्ट करत हूँ, मैं विराट कोहली सेलेक्ट करत हूँ। विराट कोहली खेलते नहीं है तो कभी सेलेक्ट करबे, अड़ी नहीं बोल। विराट कोहली। दा विराट कोहली मैं देथा ना मैं। विराट कोहली का खेला थे, सेलेक्ट करबे। विराट कोहली लेकिन हैंडसम दिखे ना। भले क्रिकेटर हे त काय होगे। चल, दिमाग ज्यादा झन लगा देती थी कि रख, रख, साइड रख, साइड रख, साइड रख। बगरा है तो हाँ, दो गदे करे कटिंग कपड़ा बस समय बगरा है, बाकी तू मत बगरा। अच्छा, दरोगा आएगा। दरोगा नहीं, छोड़, छोड़, मोर गुस्सा मत। कांस्टेबल। कांस्टेबल ना हो रे, अभी पता नहीं कोन कोन भरत हो वैसे फॉर्म, कमेंट में बताओ, ठीक है। कांस्टेबल वाला बात कभी निकले, सूजी पुलिस के देवा। हाय, काय करबो संगवारी हो, अभी बैठे हैं ना, मन नहीं लागत सिले भी लेके, लेकिन जाथन अब सिलबो, ओकर पाइपिंग वाइपिंग ला बनाबो। फिर बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, मिलथन थोड़ा देर बाद। डंडा धारी तो रे, प्रेमा से बाड़े डंडा रे। बेंदरा, वही तो बबू रे। महान काम। अरे, ओ घले, मैं नहीं सिला भाई, मैं नहीं सिला, मोर इतना फालतू काम मैं नहीं करा। ओ मस्त देख, कीपैड वाला मोबाइल धरे हे, एती बड़े वाला मोबाइल धरे हे, पतरेंगी। चल सिल, चल सिल, उठ, उठ, मोला अपन कपड़ा सिले दे भैया, धर एल तोर बैग ला। दे, मैं नहीं सिला, मैं नहीं सिला। धर तैं ह, धर। मोर कैंची ल छूना भी नहीं ना। चल देती दे, राख एला, राख, राख। उठ ना, मोर कुर्सी में बैठे दे ना रे। ले ला। अउ उठ के तो ले लागी, हमला का हे? हम तो दे कपड़ा सिलबो। हमर पैर कतको दरद देथे गा। टैनानाना, टैनानाना। ए ला पाइपिंग ला पूरा बना ले भैया, ब्लैक कलर की ब्लाउज के। तेरी री, तेरी मेरी ऐसी जुड़ गई कहानी, जैसे नदिया में है वो पानी। नदिया में पानी नहीं है। नदिया में पानी नहीं रे पतरेंगी। मोए मोए, मोए मोए। बारिश होगी गाँव में यूं डूब तुम जाना। जाए ना, जाए ना, जाए ना। संगवारी हो, आप मन ला अब मैं ह कल के क्लिप दिखाहूँ, काबर कि कल मोर संगवारी आ रहिस हे, तो ओकर वीडियो मैं थोड़ा सा बनाए हूँ। ये देखो कोन आहे मोर से मिले बर। ऐसे हो तो मोर संगवारी हरे, संगवारी हो, पहले बता देथों ना, कोई दूसरा आदमी नो है। हैं? हम बहुत सारा रील्स बनाबो, बहुत सारा, बहुत सारा। देती जाबे बहनी। ये देखो, लेके जात घुमात घर ला। देखो संगवारी हो, मिलो मोर संगवारी से। ये दे, कहाँ के बतावा? ते कहाँ के जो? मैं हाँ, अकलतरा लटिया के हरव। नहीं, तोर मइके वाला गाँव बता ना गा, लटिया बटिया वाला मत बता। कुआं के हूँ, कुआं बोड़सरा। हाँ, कुआं बोड़सरा के हरे, अउ ना मोर संगवारी कॉलेज के ना, लेकिन अभी ये हा दूसर जगह में रहिथे, अउ एकर गाँव हा थोड़ा आने से ना है ना, ते कुछ बोल, कुछ बोल ना। देखत शर्मात हे संगवारी हो, पहली ले ना। लागथे ना सर। संगवारी हो, मैं मोर सहेली कना मिले हूँ, मोर बहुत अच्छा लगत हवय। अउ एकर से पहली भी मैं मिले आने वाला चाहत रहे हूँ, लेकिन नहीं आ पा रही। मिस्टेक हो गई सब। हाँ, और अभी अब ना मैं समझ। लेकिन आज मैं कैसनो करके टाइम निकाल के एकर घर आए हूँ, एकर से मिले बर। मोर बहुत अच्छा लगत हे, बहुत खुशी होत हे। बहुत ज्यादा वाला ना, हाँ, बहुत ज्यादा वाला। लगभग ना संगवारी हो, कितना फाइनल ईयर के बाद अभी मिलत हन डायरेक्ट हमन, हाँ। है ना, कितना मजा आथे ना, जब कोई भी संगवारी मिल जाथे तब मजा ही आ जाथे, है ना। आप मन मिलथे कि नहीं मिले, कमेंट में बताओ, ठीक है। और अभी तो चलो, ओमन ह कति गे, जीजा श्री भी आए हैं, आप मन ला दिखाऊं चुपके से वीडियो बना के, हैं। वो कैमरा में नहीं आवे। कैमरा में नहीं आए हो, वीआईपी आदमी है। और संगवारी हो, कुछ दिन बाद ना मोर संगवारी भी है ना व्लॉग ला स्टार्ट करने वाला है, तो जल्दी से ना मैं हाँ चैनल ला बताहूँ कुछ दिन बाद, तहाले ओला जल्दी से जाके सब्सक्राइब कर दू और सपोर्ट कर दू, ठीक है। चलो अभी तो मोर संगी देवारी लंग गोठ बात कर लेथंव, फिर मिलथंव। एमन के शादी के ना एल्बम ला, अरे तो एमन के शादी के पूरा स्टेटस मैं देखे रहेंव नोनी। स्टेटस देखे? हाँ। डाले हाँ, तो जीजू तेकर ले देखे रहे। वाह यार, तू देख रहा है? हाँ, मैं तो बहुत पहली कई बार, मोर मन जब भी पड़थे मैं तब खोल के देख लेथों। ए दादा, मस्त हे यार। आ ना दीदी ला दिखा ना, ए मन कितना मस्त हे नहीं। ए हो दिन के ना, चुलमाटी के दिन के। हाँ, ए मोर हस्बैंड हे। अउ ए मोर सासू माँ हे। सुन ना, सुन ना, हस्बैंड सासू माँ नहीं, मतलब एती के फैमिली के वीडियो, ए जाते ना, का बोलथे जो एल्बम यहाँ के, हाँ, यहाँ के। तो ससुराल वाले? हाँ, मैं मायके वाला अभी लेके आए हूँ, मैं आज गए रहे हूँ घर में, तब लेके आए हूँ। हाँ। तोर हस्बैंड साहब ला। लेकिन तुम दोनों के फेस सेम सेम दिखथे ना, नहीं? सेम सेम एकदम नहीं? सब, हाँ। सब कोई बोलथे मैं। ये दीदी है मोर। अउ अच्छा, सेम सेम हे ना? डेढ़ सास है, ए मोर भांची है। एकर चेहरा अउ एकर चेहरा सेम सेम। ए मोर ससुर है। दे हाँ। ए हाँ, हाँ। अउ तोर सास? ए दे तो, ए दे तो। ए है? हाँ। सबके माई पिल्ला एक के सकल। ये आजकल के वीडियो एल्बम ला देखे में बहुत मजा आथे, पता हे? आराम से। हाँ, रुक ना। वो चाची सास है। तुमन के वाला नहीं है, वो क्या? हाँ। तो बड़ी के पहले दिखा, लेकिन कति देख। वह तेल बोला था। ए दे, दे, ये बात थोड़ी दिन सा। ये सब ला। हाँ, हाँ। ये सब ला। देख। तोला पता हे, तोर शादी होने वाला हे ना? हाँ। ए, दे दादा, ए दादा रे, कितना मस्त रही है रे। लेकिन दोनों तरफ से कैमरा वाला लगे, हमरो तरफ से भी और उनका तरफ से भी। तो मैं कंफ्यूज हो गया कि कौन सा कैमरा वाला देखा मैं। दोनों तरफ से, हाँ, दोनों तरफ से होत रही शूट। मोर समझ में नहीं आत, इसमें काखर तरफ ला देखा हूँ। अस दोनों कति आने आने देखा। हाँ, तो अब इनका साइड के मन बोला है, हमर कति देख, हमर साइड के मन बोला है, हमर कति देख। तो मैं काला देखती हूँ। हाँ। ले, अब आवा तुमन बैठा ला। बैठना। मेरे जीजा से आगे देखो। शकल दिखा दे बस। सेम टू सेम। सेम फेस, सही बारे। हाँ। आनंद देखना रे, ते देखना। पाकिस्तान। हाँ। और ऐसा कहाँ है? हाँ हो। इसमें का धस है, हाँ, नहीं, नहीं। अगन के जाए पारी हो गई। हाँ, कई बड़ी पारी में जब लगा है। कब आहूँ तेला मैं खुद नहीं जानता। कब आबे? बहुत ज्यादा। साक्षी के शादी बा। अब तो शादी में। नहीं। ठीक ना, अब इनवाइटेड भेज, मतलब कार्ड भेज देना। नहीं, नहीं रे। भेजते तो नहीं है। नहीं, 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 अरे, मत ना, मत ना, नहीं, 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 नहीं। कैसे करते हैं हम? कैसे करते हैं? नहीं, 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 करते हैं। ठीक ले हाथ रे, ते रे। ठीक ले नहीं आ, समझे? बंद कर, बंद कर, नहीं, बड़ा विदा कर देखा। हाँ, हाँ। तब पूछे थे, एक बार जाबो गए हैं ना, गए हैं लठिया क्रॉस होके ना, VIP साहब अभी गोठियात हे। बांध ले। आ, सुन, सुन, सुन। ए, सीधा, सीधा जाना है ना? हाँ, एती। प्रवेश द्वार तरफ मत कथे बेटा। सीधा, सीधा बस। अभी ना। ओ, नहीं बोला था गाड़ी वाला। हाँ।